अस्सलाम वालेकुम। अॼु पाण पढ़ंदासीं ह्यूमन स्केलेटन यानी इंसान जो हॾनि वारो ढांचो। इंसान जो जेको हॾनि वारो ढांचो आहे उहो मेडअप ऑफ 206 बोन यानी इंसान जो जेको हॾनि वारो ढांचो आहे उहो 206 हॾनि ते मुश्तमिल हूंदो आहे ऐं इहो जेको आहे डिवाइडेड इन टू पार्ट्स। इहो ॿिनि हिसनि में विभाजियल हूंदो आहे। एक्सियल स्केलेटन हिकिड़ो एक्सियल स्केलेटन एंड अपेंडिकुलर स्केलेटन ऐं ॿियो अपेंडिकुलर स्केलेटन। इन जे अॻियां पाण डिटेल पढ़ूं था। हाणे हीअ तस्वीर आहे, हिन में ॾिसो इंसान जे हॾनि जो पूरो जेको आहे न उहो सिरिश्तो ठहियलु आहे जेको ॿिनि कलरनि ते मुश्तमिल आहे। हिकिड़ो ही मथे ब्लू कलर आहे, ही इंसान जो खोपड़ी वारो आहे या ही जेका छाती वारियूं आहिनि पासराटियूं आहिनि या करंगे वारो हॾो आहे इहो ब्लू कलर में आहे। उन खां सवाइ टंगूं ॿाहूं ऐं ही चेल जी हॾी ऐं ही कुल्हे वारियूं हॾियूं इहे पिंक कलर में आहिनि। त जेको ही पिंक कलर वारो आहे उहो अपेंडिकुलर स्केलेटन आहे, जेको ब्लू कलर में आहे उहो एक्सियल स्केलेटन में आहे। ही जेको आहे एक्सियल स्केलेटन आहे उनजो वधीक रोल आहे छो त दिमाग़ वारो हिसो हिन में अची थो वञे। दिमाग़ खे कवर कंदड़ हॾियूं अचनि थियूं, दिलि ऐं फेफड़नि खे कवर कंदड़ हॾियूं अचनि थियूं, रीढ़ जी हॾी अची थी वञे जंहिंजे कमु करण खां सवाइ टंगूं ऐं ॿाहूं कमु नथियूं करे सघनि। त ही जेके आहिनि से वधीक इम्पोर्टेंट आहिनि ऐं जेके अपेंडिकुलर स्केलेटन जूं हॾियूं आहिनि उहे हिन सां कनेक्टेड हूंदियूं आहिनि, एक्सियल स्केलेटन सां कनेक्टेड हूंदा आहिनि। हाणे सभिनी हॾनि जी जेका आहे उहो वधीक पाण डिटेल पढ़ूं था। एक्सियल स्केलेटन जेको आहे उहो 80 हॾनि ते मुश्तमिल हूंदो आहे। हिन में 80 हॾा अची वेंदा आहिनि। उन में कहिड़ा कहिड़ा हॾा अची था वञनि, स्कल एंड फेशियल बोन्स, जेको खोपड़ी आहे जेका दिमाग़ खे कवर करे थी उहा, ऐं जेके चहिरे ऐं कन वग़ैरह जूं जेके हॾियूं आहिनि उहे अची थी वञनि। रिब्स यानी पासराटियूं, जेके छाती जेके फेफड़नि ऐं दिलि खे जेके आहिनि उहे प्रोटेक्ट कंदियूं आहिनि पासराटियुनि वारियूं हॾियूं। अच्छा, उन खां पोइ वर्टिबल कॉलम यानी करंगे वारी जेके हॾियूं उन्हनि जे अंदरां जेके नर्व गुज़रंदियूं आहिनि उन्हनि खे जेको जेके नर्व गुज़रंदियूं आहिनि दिमाग़ ईंदियूं आहिनि ऐं उहे टंगुनि ऐं ॿाहुनि खे कनेक्ट कंदियूं आहिनि। उन खां सवाइ पेट जे हिसनि ॾांहुं दिमाग़ ॾांहुं सिग्नल पहुचाईंदा नर्व हूंदियूं आहिनि, उन्हनि खे ही जेके आहिनि करंगे जूं हॾियूं जेके आहिनि इहे बचाईंदियूं आहिनि, प्रोटेक्ट कंदियूं आहिनि, हिफ़ाज़त कंदियूं आहिनि उन्हनि जी। उन खां पोइ स्टर्नम इन में अची थी वञे। स्टर्नम जेका आहे छाती जे विच मंझि खाधे वारी नली जे मथां जेका हॾी हूंदी आहे उनखे स्टर्नम चइबो आहे। तस्वीर में पाण वधीक ॾिसंदासीं सम्झ में ईंदो। हाणे ही एक्सियल स्केलेटन जेको ब्लू कलर में आहे, इन में जेको ही स्कल खोपड़ी वारो हिसो अचे थो हिनखे क्रेनियम चइबो आहे। उन खां सवाइ ॿियूं जेके आहिनि फेशियल बोन अची वेंदियूं आहिनि, ठीकु आहे, जेका ॼारी वारी हॾी हेठि जेका ॼारी वारी हॾी हूंदी आहे उनखे मैंडिबल चइबो आहे। उन खां सवाइ जेके कन जे अंदरि, कन जो ॿाहिरें हिसे में का बि हॾी कान हूंदी आहे, जेको अंदरि कन में हूंदियूं आहिनि जंहिं सां आवाज़ु टकराइजी ऐं अंदरि जेको आहे उहो दिमाग़ ताईं पुॼंदो आहे, उहे आवाज़ खे आवाज़ु ॿुधण में जेको आहे उहो मदद कंदियूं आहिनि। जिन ओसिकल चइबो आहे। हर कन जे अंदरि टे जेके आहिनि हॾियूं हूंदियूं आहिनि, टे हिकिड़े कन में टे ॿिए में, त 6 हॾियूं हिन में अची वेंदियूं आहिनि। जेको ही क्रेनियम ऐं फेशियल बोन्स में 22 हॾियूं अची वेंदियूं आहिनि। हिकिड़ी जेका आहे हिते इची वटि जेका आहे हिते हॾी हूंदी आहे, त टोटल जेको आहे उहो 29 हॾियूं हिन हिसे में हूंदियूं आहिनि। 29 खां पोइ जेके रिब्स या पासराटियूं आहिनि इन्हनि जा 12 पेयर यानी 12 जोड़ियूं या 24 हॾियूं अची वेंदियूं आहिनि। उन खां पोइ स्टर्नम, हीअ जेका छाती जे विच में खाधे वारी नली जे मथां हूंदी आहे, इहा हिकिड़ी हॾी शामिल हूंदी आहे हिन में। वर्टिब्राए या स्पाइनल कॉर्ड, रीढ़ जी हॾी, हिन में जेको आहे उहो 26 हॾियूं शामिल हूंदियूं आहिनि। इहे मिली करे 80 हॾा थींदा आहिनि। अच्छा, उन खां पोइ पाण अॻियां हलूं था अपेंडिकुलर स्केलेटन ते। अपेंडिकुलर स्केलेटन जेको आहे उहो टंगुनि ऐं ॿाहुनि ते ऐं टंगू ऐं ॿाहुनि सां गॾु उहो सिस्टम जेको टंगुनि ऐं ॿाहुनि खे रीढ़ जी हॾी सां ॻंढींदो आहे उहो शामिल हूंदो आहे। हिन में जेको आहे उहो 126 हॾा शामिल हूंदा आहिनि, जेके बोन्स ऑफ अपर लिम्ब यानी हथ ऐं ॿांह उहो अची थो वञे। बोन्स ऑफ लोअर लिम्ब जेको टंगूं ऐं पेर उहे शामिल हूंदा आहिनि। टंगुनि ऐं जेको ॿाहूं ऐं हथ ऐं ॿांह आहिनि उन में जेके हॾियूं शामिल हूंदियूं आहिनि क्लेविकल, स्केपुला, ह्यूमेरस, रेडियस, उल्ना, कार्पल्स, मेटाकार्पल्स एंड फेलेंजिस। जेको
टंग पेर वारियूं जेके हॾियूं हूंदियूं आहिनि उन में हिप बोन या जंहिंखे पेल्विस चइजे, जेका चेल जी हॾी, फीमर, टिबिया, फाइब्यूला, पैटिला, टार्सल, मेटाटार्सल एंड फेलेंजिस, ये जगह उहो टंग ऐं पेर में शामिल हूंदा आहिनि। पाण तस्वीर ॾिसंदासीं हुन में पाण खे वधीक क्लियर थींदो। हाणे ही अपेंडिकुलर स्क्लेटन जेको पिंक कलर में शो थियल आहे। पहिरीं पाण ॿाहुनि खां शुरू था करियूं। ॿाहुनि में जेका ही कुल जेका कंध कुल्हे ऐं कंधे जे विच में ही जेका मथे हिसे ते हूंदी आहे बोन, ही हिन मंझि इनखे क्लेविकल चइबो आहे। अच्छा, हिन जॻह ते ही जेको हेठियां एरिया मंझि पुठी साइड ते इहा जेका बोन हूंदी आहे इनखे स्किपुला चइबो आहे। कुल्हे खां वठी ठूंठ ताईं हिकिड़ी बोन हूंदी आहे यकी इनखे ह्यूमेरस चइबो आहे। ठूंठ खां वठी काराई ताईं, रिस्ट ताईं, हिते ॿ बोन हूंदियूं आहिनि। जेका ॿाहिरीं साइड वारी बोन हूंदी आहे उनखे रेडियस चइबो आहे। जेका अंदरी साइड वारी बोन हूंदी आहे उनखे उल्ना चइबो आहे। काराई खां वठी जेको काराई वारी बोन हूंदियूं आहिनि उन्हनि खे कार्पल चइबो आहे। ही 8 बोन हूंदियूं आहिनि टोटल। अच्छा, जेके कार्पल जेको रिस्ट या काराई वारो इनखे कार्पल थो चइजे। काराई खां वठी अंगूरनि जी शुरूआति ताईं इन में 5 बोन अची वेंदियूं आहिनि, यानी हर अंगूरी जी शुरूआति खां पहिरीं हिकिड़ी बोन अची वेंदी आहे। टोटल 5 अंगूरियूं आहिनि त 5 बोन हिन में शामिल हूंदियूं आहिनि। उन 5 बोन्स खे मेटाकार्पल चइबो आहे। ईअं ई जेके अंगूरियुनि वारियूं बोन्स हूंदियूं आहिनि, अंगूठे में 2 बोन शामिल हूंदियूं आहिनि ऐं हर अंगूरी में 3, त टोटल 14 बोन जेके आहिनि उहे फैलेंजिस जी थी वेंदियूं आहिनि। हाणे पाण जेकॾहिं काउंट करियूं 14 फैलेंजिस, 5 मेटाकार्पल 19 बोन, 8 कार्पल 19 8 27 बोन, उन खां पोइ उल्ना रेडियस 2 बोन 29 बोन, हिकिड़ी बोन ह्यूमेरस, त ॿाह मंझि 30 बोन शामिल थी वियूं। 30 इहे 2 क्लेविकल, 32 ऐं जेको हिकिड़ी स्केपुला हिन साइड, हिकिड़ी स्केपुला हिन साइड, त टोटल जेको रीढ़ जी हॾी सां कनेक्टेड जेके बोन थी वञंदियूं ऐं ॿाहुनि जूं जेकॾहिं ॿिन्ही ॿाहुनि जूं शामिल कजनि त इहे 64 बोन थी वञंदियूं। अच्छा, जेको क्लेविकल ऐं स्केपुला इन खे गॾाए करे पेक्टोरियल गिर्डिल बि चयो वेंदो आहे। ईअं ई वरी जेको हेठि टंगुनि जी, हाणे टंगुनि ॾांहुं था हलूं त जेको चेल वारी हॾी इनखे पेल्विस बि चइबो आहे ऐं पेल्विक गिर्डिल बि चइबो आहे, छो त हीउ जेको आहे सो रीढ़ जी हॾियुनि खे टंगुनि सां मिलाईंदो आहे, गॾाईंदो आहे। पेल्विस जूं 2 बोन हूंदियूं आहिनि, हिकिड़ी हिन साइड ॿी हिन साइड, ऐं हर टंग मंझि 3 बोन शामिल हूंदियूं आहिनि। मथां खां शुरूआति करियूं, जेको ही टंग जी शुरूआति खां वठी गोॾे ताईं हिकिड़ी बोन हूंदी आहे जंहिंखे फीमर चइबो आहे। जेका फीमर आहे उहा जिस्म जी डिघे में डिघी ऐं मज़बूत में मज़बूत बोन चई वेंदी आहे। उन खां पोइ गोॾे जी ढकणी हूंदी आहे, हिते उनजी हिकिड़ी बोन हूंदी आहे, हिकिड़ी हिन टंग में हिकिड़ी हिन मंझि, इनखे जेका गोॾे जी ढकणी वारी बोन हूंदी आहे उनखे पैटिला चयो वेंदो आहे। गोॾे खां वठी जेको मुरियो आहे हेसि ताईं 2 बोन अची वेंदियूं आहिनि। हिकिड़ी जेका ॿाहिरीं साइड हूंदी आहे उनखे फाइब्यूला चइबो आहे ऐं जेका अंदरी साइड हूंदी आहे उनखे टिबिया चइबो आहे। उन खां पोइ वरी हिते मुरियो अची वेंदो आहे। मुरिये जूं 7 बोन हूंदियूं आहिनि, उन्हनि खे टार्सल चयो वेंदो आहे। मुरिये खां वठी अंगूरियुनि जी शुरूआति ताईं हर अंगूरी सां हिकिड़ी बोन कनेक्टेड हूंदी आहे, त टोटल 5 अंगूरियूं आहिनि त हिकिड़े पेर मंझि आहिनि, त 5 इहे हॾियूं हूंदियूं आहिनि जिन खे मेटाटार्सल चयो वेंदो आहे। अच्छा, उन खां पोइ अंगूरियूं अची थियूं वञनि। अंगूठे मंझि 2 बोन हूंदियूं आहिनि ऐं हर अंगूरी मंझि 3 बोन हूंदियूं आहिनि, त ईअं टोटल 14 बोन थी थियूं वञनि। हाणे जेकॾहिं पाण काउंट करियूं त टोटल जेको आहे सो टंग जूं पेल्विस खां सवाइ 3 बोन हिकिड़ी टंग में ऐं 3 ॿी टंग में थी वञूं ऐं 2 पेल्विस जूं। 14 फैलेंजिस आहिनि, 5 मेटाटार्सल आहिनि, 19 टार्सल जूं 7 आहिनि, 26 ऐं हिकिड़ी फिबिया, हिकिड़ी फाइब्यूला, हिकिड़ी ट्रिबिया, 28 हिकिड़ी पैटिला, 29 ऐं हिकिड़ी फीमर 30, त हिकिड़ी टंग में 30 बोन, ॿी टंग में 30 60, 2 पेल्विस जूं।
ॿाहठि इहे ऐं 64 बोन जेके आहिनि ॿांह क्लेविकल ऐं स्केपुला जेके टोटल ॿिनी ॿाहुनि, 2 स्केपुला 2 क्लेविकल, इन्हनि जूं 64 बोन थी वञनि, 64 ऐं 62 ॿिन्ही खे मिलाईंदासीं त टोटल अपेंडिकुलर स्केलेटन जूं 126 बोन थी वञनि। अल्लाह हाफ़िज़। उम्मीद तव्हांखे वीडियो पसंदि आई हूंदी। वधीक वीडियो ॾिसण जे लाइ सिंध एजुकेशन चैनल ज़रूरु सब्सक्राइब कंदा। महिरबानी।